أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। سبحان الذي أسرى بعبده ليلا من المسجد الحرام إلى المسجد الأقصى الذي باركنا حوله لنريه من آياتنا إنه هو السميع البصير पाक आहे उहो जेको वठी वियो हिक राति पंहिंजे बंदे खे मस्जिदुल हराम खां मस्जिद अक्सा ॾांहुं, जंहिंजे चौधारी असां बरकत रखी आहे त जीअं खेसि पंहिंजूं कुझु निशानियूं ॾेखारियूं। हक़ीक़त में उहो ई आहे सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़। وآتينا موسى الكتاب وجعلناه هدى لبني إسرائيل ألا تتخذوا من دوني وكيلا असां हिन खां अॻु मूसा खे किताब ॾिनो हो ऐं उन खे बनी इसराईल लाइ हिदायत जो वसीलो बणायो हो, उन ई ताक़ीद सां त मूं खां सवाइ ॿिए कंहिंखे बि पंहिंजो कारसाज़ न बणाइजो। ذرية من حملنا مع نوح إنه كان عبدا شكورا तव्हां उन्हनि माण्हुनि जी औलाद आहियो जिन खे असां नूह सां गॾु ॿेड़ीअ में चाढ़ियो हो ऐं नूह हिकु शुक्र कंदड़ बानू हो। وقضينا إلى بني إسرائيل في الكتاب لتفسدن في الأرض مرتين ولتعلن علوا كبيرا पोइ असां पंहिंजे किताब में बनी इसराईल खे ॿुधाए छॾियो हो त तव्हां धरतीअ ते ॿ भेरा तमामु वॾो फसाद कंदो ऐं ॾाढी सरकशी ॾेखारींदो। فإذا جاء وعد أولاهما بعثنا عليكم عبادا لنا أولي بأس شديد فجاسوا خلال الديار وكان وعدا مفعولا पोइ जॾहिं उन्हनि में पहिरीं सरकशी जो दौर आयो त ऐ बनी इसराईल असां तव्हांजे ख़िलाफ़ पंहिंजा अहिड़ा बाना उथारिया जेके ॾाढा ताक़तवर हुआ ऐं हू तव्हांजे मुल्क में हर तरफ़ काहे पिया। इहो वाइदो त पूरो थियणो ई हो। ثم رددنا لكم الكرة عليهم وأمددناكم بأموال وبنين وجعلناكم أكثر نفيرا तंहिंखां पोइ वरी असां तव्हांजो उन्हनि जे मथां वारो वरायो ऐं तव्हांजी माल ऐं औलाद जी सूरत में मदद कईसूं ऐं तव्हांजो तादाद बि अॻे खां ज़्यादा कयोसूं। إن أحسنتم أحسنتم لأنفسكم وإن أسأتم فلها فإذا جاء وعد الآخرة ليسوءوا وجوهكم وليدخلوا المسجد كما دخلوه أول مرة وليتبروا ما علوا تتبيرا पोइ जे तव्हां का भलाई कई त पाण सां ई भलाई कई ऐं जेका बुराई कयव त उहा बि तव्हांजे पंहिंजे लाइ। वरी जॾहिं ॿिए वाइदे जो वक़्तु आयो त असां ॿियनि दुश्मननि खे तव्हां ते चाढ़े मोकिलियो तां त हू तव्हांजूं शक्लियूं बिगाड़े छॾीनि ऐं मस्जिद में ईअं काहे पवनि जीअं अॻियां दुश्मन काहे पिया हुआ ऐं जंहिं शइ ते बि हथु विझनि त उनखे बर्बाद करे छॾीनि।
عسى ربكم أن يرحمكم وإن عدتم عدنا وجعلنا جهنم للكافرين حصيرا थी सघे थो त हाणे तव्हांजो रब तव्हां ते बाझ करे, पर जेकॾहिं तव्हां वरी बि ईअं ई कयो त असां बि उएं ई कंदासूं। ऐं नेमत जो क़दुरु न करण वारनि लाइ असां जहन्नुम खे क़ैद खानो बणायो आहे। إن هذا القرآن يهدي للتي هي أقوم ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا كبيرا وأن الذين لا يؤمنون بالآخرة أعتدنا لهم عذابا أليما सची ॻाल्हि इहा आहे त इहो क़ुरान उहा राह थो ॾेखारे जेका बिल्कुलु सही सिधी आहे। जेकी माण्हू इन खे मञे नेक अमल कंदा उन्हनि खे इहो ख़ुशख़बरी ॾिए थो त उन्हनि लाइ वॾो अजुर आहे। ऐं जेकी माण्हू आख़िरत खे नथा मञीनि उन्हनि खे ॿुधाए थो त उन्हनि लाइ असां दर्दनाक अज़ाब तयार करे छॾियो आहे। ويدعو الإنسان بالشر دعاءه بالخير وكان الإنسان عجولا इंसान शर ईअं थो घुरे जीअं ख़ैर घुरणु खपंदो आहे। इंसान ॾाढो उभारो आहे। وجعلنا الليل والنهار آيتين فمحونا آية الليل وجعلنا آية النهار مبصرة لتبتغوا فضلا من ربكم ولتعلموا عدد السنين والحساب وكل شيء فصلناه تفصيلا ॾिसो असां राति ऐं ॾींहं खे ॿ निशानियूं करे बणायो आहे। राति वारी निशानीअ खे असां ऊंदाहूं बणायो ऐं ॾींहं वारी निशानीअ खे रोशन कयोसीं त जीअं तव्हां पंहिंजे रब जो फज़ुल हथ करे सघो ऐं सालनि ऐं सननि जो तादाद ऐं हिसाब मालूम करे सघो। ऐं असां हर शइ खे धार धार निर्वार करे छॾियो आहे। كل إنسان ألزمناه طائره في عنقه ونخرج له يوم القيامة كتابا يلقاه منشورا اقرأ كتابك كفى بنفسك اليوم عليك حسيبا ऐं हर इंसान जो सवण असां संदसि कंध में लड़काए छॾियो आहे ऐं क़यामत जे ॾींहुं असां उन लाइ हिकु लिखियो कढंदासूं जेको खेसि खुलियल किताब जीअं लॻंदो। पढ़ पंहिंजो आमाल नामो, अॼु तूं पाण ई पंहिंजो हिसाब करण लाइ काफ़ी आहीं। من اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها ولا تزر وازرة وزر أخرى وما كنا معذبين حتى نبعث رسولا जेको सही वाट ते हलंदो हुन जो सही तरह हलणु पंहिंजे ई फ़ाइदे लाइ आहे ऐं जेको गुमराह थींदो तंहिंजी गुमराही जो बार बि संदसि मथां आहे। को बि बार खणंदड़ कंहिं ॿिए जो बार न खणंदो ऐं असां ईअं अज़ाब ॾियण वारा न आहियूं जेसी ताईं को रसूल न मोकिलियूं। وإذا أردنا أن نهلك قرية أمرنا متر فيها ففسقوا فيها فحق عليها القول فدمرناها تدميرا जॾहिं असां कंहिं ॻोठ खे तबाह करणु चाहींदा आहियूं त उन जे आसूदनि माण्हुनि खे हुकुम ॾींदा आहियूं ऐं हू मंझसि बेफ़रमानियूं करण लॻंदा आहिनि त पोइ अज़ाब जो फ़ैसिलो मथसि लागू थी वेंदो आहे ऐं असां उन खे बर्बाद करे छॾींदा आहियूं। وكم أهلكنا من القرون من بعد نوح
وكفى بربك بذنوب عباده خبيرا بصيرا ॾिसो केतिरियूं ई पीढ़ियूं हुयूं जेकी नूह खां पोइ असांजे हुकुम सां बर्बाद थियूं। तुंहिंजो रब पंहिंजनि ॿारनि जे गुनाहनि खां चङीअ तरह बाख़बर आहे ऐं सभु कुझु ॾिसे थो। من كان يريد العاجلة عجلنا له فيها ما نشاء لمن نريد عجلنا له فيها ما نشاء لمن نريد ثم جعلنا له جهنم يصلاها مذموما مدحورا जेको तुर्त हासिल थींदड़ फ़ाइदा तलबींदो आहे उनखे असां हिते ई ॾेई छॾींदा आहियूं। जेको जो जंहिंखे ॾियणु चाहियूं पोइ संदसि भाङे में जहन्नुम लिखी छॾींदा आहियूं जंहिंसां हू पियो लहिसबो मलामत कयल ऐं तड़ियल बणिजी। ومن أراد الآخرة وسعى لها سعيها وهو مؤمن فأولئك كان سعيهم مشكورا ऐं जेको आख़िरत चाहींदो हुजे ऐं उन लाइ कोशिश बि करे जीअं कोशिश करणु घुर्जे ऐं मोमिन हुजे त अहिड़नि माण्हुनि जी कोशिश क़बूल पवंदी। كلا نمد هؤلاء وهؤلاء من عطاء ربك وما كان عطاء ربك محظورا हिननि खे बि ऐं हुननि खे बि ॿिन्ही धुरियुनि खे असां ज़िंदगी गुज़ारण जो सामान पिया था ॾियूं। इहा तुंहिंजे रब जी बख़्शिश आहे ऐं तुंहिंजे रब जी बख़्शिश खे को बि रोके नथो सघे। انظر كيف فضلنا بعضهم على بعض وللآخرة أكبر درجات وأكبر تفضيلا पर ॾिस त कीअं न असां दुनिया में ई हिकिड़े टोले खे ॿिए ते सरसी अता कई आहे ऐं आख़िरत जा दर्जात अञा बि बुलंद हूंदा ऐं उन जी वॾी फज़ीलत आहे। لا تجعل مع الله إلها آخر فتقعد مذموما مخذولا त पोइ अल्लाह सां गॾु को ॿियो माबूद न बणाए न त निंदियल ऐं निधड़को थियो वेठो हूंदे। وقضى ربك ألا تعبدوا إلا إياه وبالوالدين إحسانا إما يبلغن عندك الكبر أحدهما أو كلاهما فلا تقل لهما أف ولا تنهرهما وقل لهما قولا كريما واخفض لهما جناح الذل من الرحمة وقل رب ارحمهما كما ربياني صغيرا तुंहिंजे रब फ़ैसिलो करे छॾियो आहे त तव्हां खांसि सवाइ ॿिए कंहिंजे बि इबादत न करियो। माउ पीउ सां सुहिणे नमूने हलो। जेकॾहिं तो वटि उन्हनि मां को हिकु या ॿई ॿुढा थी वञनि त उन्हनि खे उफ़ बि न चओ न की खेनि का छिड़ बि बल्कि उन्हनि सां अदब सां ॻाल्हाए ऐं मेहर विचां संदन आॾो न्याज़ ऐं नेवड़त कर ऐं दुआ घुरंदो कर त ऐं रब तूं इन्हनि ॿिन्ही ते रहम जी नज़र कर जीअं इन्हनि रहमत ऐं शफ़क़त सां मूंखे नंढपिण में पालियो निपायो हो। ربكم أعلم بما في نفوسكم إن تكونوا صالحين فإنه كان للأوابين غفورا तव्हांजो रब खूब थो ॼाणे त तव्हांजे दिलनि में छा आहे। जेकॾहिं तव्हां सालिह थी रहंदव त हू अहिड़नि सभिनी माण्हुनि लाइ ॾाढो बख़्शणहार आहे जेकी पंहिंजनि गुनाहनि खां ताबेदारीअ वारी हालत ॾांहुं मोट खाईंदड़ आहिनि।
وآت ذا القربى حقه والمسكين وابن السبيل ولا تبذر تبذيرا إن المبذرين كانوا إخوان الشياطين وكان الشيطان لربه كفورا वेझे अज़ीज़ खे संदसि हक़ अदा कर ऐं मिस्कीन ऐं मुसाफ़िर खे संदन हक़ ॾे अजायो ख़र्च न कर। अजायो ख़र्च कंदड़ त शैताननि जा भाउर आहिनि ऐं शैतान पंहिंजे रब जो नाशुक्रो आहे। وَإِمَّا تُعْرِضَنَّ عَنْهُمُ ابْتِغَاءَ رَحْمَةٍ مِّن رَّبِّكَ تَرْجُوهَا فَقُل لَّهُمْ قَوْلًا مَّيْسُورًا। जेकॾहिं उन्हनि खां तोखे गुसाइणो आहे छो जो अञा तूं अल्लाह जी उन जी रहमत खे जंहिंजे मिलण जी तोखे आस आहे हथ करण में लॻल आहीं त खेनि को नरम जवाब ॾे। ولا تجعل يدك مغلولة إلى عنقك ولا تبسطها كل البسط فتقعد ملوما محسورا। नकी पंहिंजो हथ गिचीअ सां ॿधी छॾ ऐं न वरी सफ़ा खोले छॾेसि जो पोइ वरी मेहणनि हा बणियो ऐं सभु कुझु उॾाए सुञो थियो वेठो हुजी। إن ربك يبسط الرزق لمن يشاء ويقدر إنه كان بعباده خبيرا بصيرا। तुंहिंजो रब जंहिं लाइ घुरे रिज़्क़ कुशादो थो करे छॾे ऐं जंहिं लाइ घुरे तंग थो करे छॾे हू पंहिंजनि ॿारनि जे हाल खां वाक़िफ़ आहे ऐं सभु कुझु ॾिसे थो। ولا تقتلوا أولادكم خشية إملاق نحن نرزقهم وإياكم إن قتلهم كان خطأ كبيرا। पंहिंजे औलाद खे सुञाईअ जे डप खां क़त्ल न करियो असां उन्हनि खे बि रिज़्क़ ॾींदासूं ऐं तव्हां खे बि हक़ीक़त में उन्हनि खे मारणु तमामु वॾो गुनाह आहे। ولا تقربوا الزنا إنه كان فاحشة وساء سبيلا। ऐं ज़िना जे वेझाई न वञो इहो ॾाढो बुछड़ो कमु आहे ऐं निहायत ख़राब रस्तो आहे। ولا تقتلوا النفس التي حرم الله إلا بالحق ومن قتل مظلوما فقد جعلنا لوليه سلطانا فلا يسرف في القتل إنه كان منصورا। कंहिं इंसान खे क़त्ल न करियो जंहिंखे अल्लाह हराम कयो आहे पर जे हक़ सां हुजे त पोइ ॿी ॻाल्हि आहे ऐं जेको ज़ुल्म सां क़त्ल कयो वियो हुजे त संदसि वारिस खे असां किसास वठण जो हक़ ॾिनो आहे ऐं उनखे खपे त क़त्ल में हद खां न लंघे संदसि साथ ॾिनो वेंदो। ولا تقربوا مال اليتيم إلا بالتي هي أحسن حتى يبلغ أشده وأوفوا بالعهد إن العهد كان مسؤولا। यतीम जे माल जे वेझो न वञो पर जे सुहिणे नमूने सां हुजे त पोइ भले तव्हांजो हू वञी पंहिंजी बलूगत खे रसे पंहिंजे कयल अहद खे पाड़ियो बेशक कयल अहद बाबति पुछाणो थींदो। وأوفوا الكيل إذا كلتم وزنوا بالقسطاس المستقيم ذلك خير وأحسن تأويلا। मए ॾियो त पूरो भरे ॾियो ऐं तोरियो त सही ताराज़ीअ सां तोरियो इहो सुहिणो तरीक़ो आहे ऐं नतीजे जे लिहाज़ खां बि भलो आहे। ولا تقف ما ليس لك به علم إن السمع والبصر والفؤاد كل أولئك كان عنه مسؤولا। कंहिं अहिड़ी शइ जे कढ न लॻ जंहिं बाबति तोखे का ख़बर न हुजे बिला शक कननि अखियुनि ऐं दिलि इन्हनि सभिनी खां पुछाणो थींदो।
ولا تمش في الأرض مرحا إنك لن تخرق الأرض ولن تبلغ الجبال طولا ज़मीन में आकड़ करे न हल, तू न की ज़मीन खे ॾारे सघीं थो ऐं न सीट जी जबलनि जी ऊचाई ताईं पहुची सघीं थो। كل ذلك كان سيئه عند ربك مكروها इन्हनि ॻाल्हियुनि मां हर हिक जो ख़राब पासो तुंहिंजे रब वटि सख़्त नापसंद कयल आहे। ذلك مما أوحى إليك ربك من الحكمة ولا تجعل مع الله إلها آخر فتلقى في جهنم ملوما مدحورا ही उहे दानाईअ भरियूं ॻाल्हियूं आहिनि जिन जी तुंहिंजे रब तो ॾांहुं वही कई आहे ऐं अल्लाह सां गॾु को ॿियो माबूद न बणाए न त जहन्नुम में फिटो कयो वेंदे, भटकारियल ऐं थुॾे छॾियल बणाए। أفأصفاكم ربكم بالبنين واتخذ من الملائكة إناثا إنكم لتقولون قولا عظيما कहिड़ी न अजीब ॻाल्हि आहे त तव्हांजे रब तव्हांखे त पुटनि सां नवाज़ियो आहे ऐं पंहिंजे लाइ वरी मलाइकनि खे धीअर बणायई। ॾाढी कूड़ी ॻाल्हि था वाता कढो। ولقد صرفنا في هذا القرآن ليذكروا وما يزيدهم إلا نفورا असां हिन क़ुरान में वराए वराए माण्हुनि खे समझायो आहे त जीअं को होशधारीन पर रहंदो वञनि था हक़ खां अञा बि परे भॼंदा। قل لو كان معه آلهة كما يقولون إذا لابتغوا إلى ذي العرش سبيلا ऐं नबी चवीन त जेकॾहिं अल्लाह सां गॾु ॿिया बि माबूद हुजनि हा जीअं उहे चवनि था त पोइ उहे ज़रूर अर्श जे मालिक ताईं पुॼण जी कोशिश कनि हा। سبحانه وتعالى عما يقولون علوا كبيرا हू त पाक आहे ऐं तमामु मथां हो ऐं मथे आहे उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी उहे माण्हू कनि था। تسبح له السماوات السبع والأرض ومن فيهن وإن من شيء إلا يسبح بحمده ولكن لا تفقهون تسبيحهم إنه كان حليما غفورا संदसि पाकाई त सतई आसमान ऐं ज़मीन ऐं मंझंदि मौजूद समूरियूं शयूं बयानु कनि थियूं। अहिड़ी का बि शइ नाहे जेका संदसि साराह सां गॾु संदसि तस्बीह न कंदी हुजे, पर तव्हां संदन तस्बीह समझी नथा सघो। हक़ीक़त इहा आहे त हू ॾाढो बुरदबार ऐं बख़्शणहार आहे। وَإِذَا قَرَأْتَ الْقُرْآنَ جَعَلْنَا بَيْنَكَ وَبَيْنَ الَّذِينَ لَا يُؤْمِنُونَ بِالْآخِرَةِ حِجَابًا مَسْتُورًا وَجَعَلْنَا عَلَى قُلُوبِهِمْ أَكِنَّةً أَن يَفْقَهُوهُ وَفِي آذَانِهِمْ وَقْرًا وَإِذَا ذَكَرْتَ رَبَّكَ فِي الْقُرْآنِ وَحْدَهُ وَلَّوْا عَلَى أَدْبَارِهِمْ نُفُورًا जॾहिं तूं क़ुरान पढ़ंदो आहीं त असां तुंहिंजे ऐं आख़िरत ते ईमान न आणींदड़नि जे विच में पर्दो ओट करे छॾींदा आहियूं ऐं संदन दिलुनि ते अहिड़ो पोश चाढ़े छॾींदा आहियूं जो हू कुझु बि न सम्झी सघंदा आहिनि ऐं संदन कननि में बि ॿोड़ाण विझी छॾींदा आहियूं। ऐं जॾहिं तूं क़ुरान में पंहिंजे हिकिड़े ई रब जो ज़िक्र कंदो आहीं त हू नफ़रत खां खणी पुठी ॾींदा आहिनि। نحن أعلم بما يستمعون به إذ يستمعون إليك وإذ هم نجوى إذ يقول الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا असांखे ख़बर आहे त जॾहिं जो हू कनु ॾेई तुंहिंजी ॻाल्हि ॿुधंदा आहिनि त उहो छा ॿुधंदा आहिनि ऐं जॾहिं वेही पाण में
तुसपुस कंदा आहिनि त छा चवंदा आहिनि। इहे ज़ालिम पाण में चवंदा आहिनि त इहो त जादू कयल शख़्स आहे जंहिंजे पुठियां तव्हां पिया था हलो। انظر كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا। ॾिस त कहिड़ियूं ॻाल्हियूं था इहे तोते थापियनि। इहे त रस्ते खां टिड़ी विया आहिनि, इन्हनि खे रस्तो हथी न ईंदो। وقالوا أإذا كنا عظاما ورفاتا أإنا لمبعوثون خلقا جديدا। चवनि था त जॾहिं असां हॾा ऐं ख़ाक थी वेंदासूं त छा वरी नए सिर पैदा करे उथारिया वेंदासूं। قل كونوا حجارة أو حديدا أو خلقا مما يكبر في صدوركم فسيقولون من يعيدنا قل الذي فطركم أول مرة فسينغضون إليك رؤوسهم ويقولون متاه قل عسى أن يكون قريبا। चवीन त तव्हां खणी पत्थर या लोह बि थी पओ या अञा बि का अहिड़ी सख़्त शइ जा तव्हांजे ख़्याल में ज़िंदा थी न सघंदी हुजे। उहे ज़रूर पुछंदा त भला उहो आहे केरु जेको असांखे वरी जीआरींदो। जवाब ॾीन त उहो ई जंहिं तव्हांखे पहिरें भेरे पैदा कयो हो। हू कंद धूणे पुछंदा भला इहो थींदो कॾहिं। चवीन त कहिड़ी ख़बर त इहो वक़्तु अची सनाओ ई थियो हुजे। يوم يدعوكم فتستجيبون بحمده وتظنون إن لبثتم إلا قليلا। जंहिं ॾींहुं हू तव्हांखे सॾींदो त मोट में तव्हां संदसि साराह कंदा निकिरी ईंदव ऐं उन वक़्तु तव्हां ईअं सम्झंदा हूंदव त तव्हां त बस का थोरी घड़ी पलक ईअं रहिया आहियो। وقل لعبادي يقولوا التي هي أحسن إن الشيطان ينزغ بينهم إن الشيطان كان للإنسان عدوا مبينا। ऐं ऐं नबी मुंहिंजे ॿारनि खे चओ त ॻाल्हाइनि उहो जेको सुहिणो हुजे। दरअसल शैतान त उन्हनि जे विच में बोस पैदा करण जी कोशिश थो करे। इहा त हक़ीक़त आहे त शैतान इंसान जो खुलियो खुलायो दुश्मन आहे। ربكم أعلم بكم إن يشأ يرحمكم أو إن يشأ يعذبكم وما أرسلناك عليهم وكيلا। तव्हांजो रब तव्हांजी हालत खां ख़ूब वाक़िफ़ आहे। वणेसि त तव्हां ते रहम करे ऐं वणेसि त तव्हांखे अज़ाब ॾिए। ऐं ऐं नबी असां तोखे उन्हनि ते को निगहबान बणाए न मोकिलियो आहे। وربك أعلم بمن في السماوات والأرض ولقد فضلنا بعض النبيين على بعض وآتينا داود زبورا। तुंहिंजो रब आसमाननि ऐं ज़मीन जी मख़लूक खे वधीक थो ॼाणे। असां किन नबियुनि खे ॿियनि खां वधीक फज़ीलत ॾिनी ऐं असां ई दाऊद खे ज़बूर ॾिनो हो। قل ادعوا الذين زعمتم من دونه فلا يملكون كشف الضر عنكم ولا تحويلا। चवीन त सॾे ॾिसो उन्हनि माबूदनि खे जिन खे तव्हां अल्लाह जे बदिरां सम्झो था। उहे का बि तकलीफ़ तव्हां खां न की हटाए सघनि था ऐं न मटाए सघनि था। أولئك الذين يدعون يبتغون إلى ربهم الوسيلة أيهم أقرب ويرجون رحمته ويخافون عذابه إن عذاب ربك كان محذورا। जिन खे इहे माण्हू पुकारनि था उहे त पाण ई पंहिंजे रब जी बारगाह में पहुचण लाइ को वसीलो था ॻोल्हिनि त उन्हनि मां केरु खेसि वधीक वेझो आहे ऐं हू त संदसि रहमत जा उम्मीदवार ऐं संदसि अज़ाब खां डिॼंदड़ आहिनि।
सची ॻाल्हि इहा आहे त तुंहिंजे रब जो अज़ाब आहे डिॼण लाइक़। وَإِن مِّن قَرْيَةٍ إِلَّا نَحْنُ مُهْلِكُوهَا قَبْلَ يَوْمِ الْقِيَامَةِ أَوْ مُعَذِّبُوهَا عَذَابًا شَدِيدًا كَانَ ذَلِكَ فِي الْكِتَابِ مَسْطُورًا। ऐं का बि वसंदी अहिड़ी नाहे जंहिंखे असां क़यामत खां अॻे तबाह न कंदासूं या सख़्त अज़ाब न ॾींदासूं। इहा ॻाल्हि उन ई अल्लाह वारे किताब में लिखियल आहे। وَمَا مَنَعَنَا أَن نُّرْسِلَ بِالْآيَاتِ إِلَّا أَن كَذَّبَ بِهَا الْأَوَّلُونَ وَآتَيْنَا ثَمُودَ النَّاقَةَ مُبْصِرَةً فَظَلَمُوا بِهَا وَمَا نُرْسِلُ بِالْآيَاتِ إِلَّا تَخْوِيفًا। ऐं असांखे निशानियूं मोकिलण खां त फ़क़ति इन ई ॻाल्हि ई रोकियो त इन्हनि खां अॻियनि माण्हुनि बि त इन्हनि खे कूड़ो सॼो हो। समूद खे असां ज़ाहिर ज़हूर ॾाची ॾिनी पर उन्हनि मथे ज़ुल्म कयो। असां त निशानियूं इन लाइ मोकिलींदा आहियूं त माण्हू खेनि ॾिसी डिॼनि। وَإِذْ قُلْنَا لَكَ إِنَّ رَبَّكَ أَحَاطَ بِالنَّاسِ وَمَا جَعَلْنَا الرُّؤْيَا الَّتِي أَرَيْنَاكَ إِلَّا فِتْنَةً لِلنَّاسِ وَالشَّجَرَةَ الْمَلْعُونَةَ فِي الْقُرْآنِ وَنُخَوِّفُهُمْ فَمَا يَزِيدُهُمْ إِلَّا طُغْيَانًا كَبِيرًا। यादि कर ऐं नबी असां तोखे चई छॾियो हो त तुंहिंजे रब उन्हनि माण्हुनि खे घेरे में आणे छॾियो आहे ऐं उहो जेकी कुझु असां हाणे तोखे ॾेखारियो आहे इन खे ऐं उन वण खे जंहिं ते क़ुरान में लानत कई वई आहे असां इन्हनि माण्हुनि लाइ बसि हिकिड़ी आज़माइश बणाए छॾियो आहे। असां इन्हनि खे पिया था ड्रेॼारियूं मगर ड्रेॼाइण त वेतर पियो थो सदन सरकशीअ खे अञा बि वधाए। وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ قَالَ أَأَسْجُدُ لِمَنْ خَلَقْتَ طِينًا। ऐं यादि कर जॾहिं असां मलाइकनि खे चयो हो त आदम खे सजदो करियो त सभिनी सजदो कयो पर इब्लीस सजदो न कयो। चयाईं छा मां उन्हीअ खे सजदो कयां जंहिंखे तो मिटीअ मां ठाहियो आहे। قال أرأيتك هذا الذي كرمت علي لئن أخرتني إلى يوم القيامة لأحتنكن ذريته إلا قليلا। चवण लॻो ॾिस त सही त छा इहो इन लाइक़ु हो जो तो हिन खे मूंखां वधीक इज़त अता कई। जे तूं मूंखे क़यामत जे ॾींहं ताईं मोहलत ॾीं त मां संदसि सॼे नस्ल खे झले पूरो कंदुसि फ़क़ति के थोरा ई मूंखां बची सघंदा। قال اذهب فمن تبعك منهم فإن جهنم جزاؤكم جزاء موفورا। अल्लाह फरमायो चऊं तूं वञ इन्हनि मां जेकी बि तुंहिंजे कढ लॻंदा त तव्हां सभिनी लाइ जहन्नुमई जोगी सज़ा आहे। واستفزز من استطعت منهم بصوتك وأجلب عليهم بخيلك ورجلك وشاركهم في الأموال والأولاد وعدهم وما يعدهم الشيطان إلا غرورا إن عبادي ليس لك عليهم سلطان وكفى بربك وكيلا। तूं मंझाउनि जंहिंखे बि पंहिंजी दावत सां वरगलाए सघीं त भल वरगलाए भल मथन स्वार तोड़े प्यादा चाढ़े आण मालनि ऐं औलाद में साणनि भाईवार बणिजी वञ ऐं खेनि ॾटनि जे चकर में विझ ऐं शैतान जा वादा त हूंदा ई रुॻो ठगीअ जा ठाह आहिनि। पक ॼाण त मुंहिंजे ॿाननि ते तुंहिंजो को बि ज़ोर न हलंदो ऐं कार साहस त
तुंहिंजो रब ई काफ़ी आहे। ربكم الذي يزجي لكم الفلك في البحر لتبتغوا من فضله إنه كان بكم رحيما। तव्हांजो रब त उहो आहे जेको समुंड में तव्हां जे लाइ ॿेड़ियूं हलाए थो तव्हां संदसि फज़ल हथ करियो। हक़ीक़त इहा आहे त हू तव्हां ते ॾाढो महिरबान आहे। وَإِذَا مَسَّكُمُ الضُّرُّ فِي الْبَحْرِ ضَلَّ مَن تَدْعُونَ إِلَّا إِيَّاهُ فَلَمَّا نَجَّاكُمْ إِلَى الْبَرِّ أَعْرَضْتُمْ وَكَانَ الْإِنسَانُ كَفُورًا। जॾहिं समुंड में तव्हां ते मुसीबत अची पवंदी आहे त खांउस सवाइ ॿियनि जिन खे बि तव्हां सॾींदा आहियो के सभु गुम थी वेंदा आहिनि, पर वरी जॾहिं हू तव्हांखे बचाए सुकीअ ते आणे थो त तव्हां खांउस मुंहुं मोड़े था वञो। इंसान त ॾाढो बेशुक्रो आहे। أَفَأَمِنْتُمْ أَنْ يَخْسِفَ بِكُمْ جَانِبَ الْبَرِّ أَوْ يُرْسِلَ عَلَيْكُمْ حَاصِبًا ثُمَّ لَا تَجِدُوا لَكُمْ وَكِيلًا أَمْ أَمِنْتُمْ أَنْ يُعِيدَكُمْ فِيهِ تَارَةً أُخْرَى فَيُرْسِلَ عَلَيْكُمْ قَاصِفًا مِنَ الرِّيحِ فيغرقكم بما كفرتم ثم لا تجدوا لكم علينا به تبيعا। पोइ भला तव्हां इन ॻाल्हि खां बिल्कुलु बेडपाची विया आहियो छा त मतां अल्लाह खणी तव्हांखे तुकीअ ते ई ज़मीन दाख़िल करे या तव्हां ते पथर वसाईंदड़ तूफ़ान मोकिले ॾिए ऐं तव्हांखे उन खां बचाइण वारो को बि निगाहबान न मिली सघे? ऐं छा तव्हांखे उहो को डपु ई कोन्हे त अल्लाह वरी तव्हांखे समुंड में वठी वञे ऐं तव्हांजे नाशुक्रीअ करे तव्हां ते हवा जो सख़्तु तूफ़ान आणे तव्हांखे ॿोड़े छॾे ऐं तव्हांखे असां खां उन ॻाल्हि जो बदिलो वठण वारो ई कोन मिले। وَلَقَدْ كَرَّمْنَا بَنِي آدَمَ وَحَمَلْنَاهُمْ فِي الْبَرِّ وَالْبَحْرِ ورزقناهم من الطيبات وفضلناهم على كثير ممن خلقنا تفضيلا। इहा त असांजी महिरबानी आहे जो असां आदम अलैहिस्सलाम जे औलाद खे शरफ़ ॾिनो ऐं खेनि तुकीअ तोड़े समुंड में सुवारियूं अता कयूं ऐं खेनि पाक शयुनि मां रिज़्क़ ॾिनो ऐं पंहिंजे घणी मख़लूक़ात खां संदसि शान मथाऊं कयो। يوم ندعو كل أناس بإمامهم فمن أوتي كتابه بيمينه فأولئك يقرؤون كتابهم ولا يظلمون فتيلا ومن كان في هذه أعمى فهو في الآخرة أعمى وأضل سبيلا। पोइ उन ॾींहं ॾे ज़रा ध्यानु करियो जॾहिं असां हर हिकु इंसानी टोले खे संदसि अॻवान सां गॾु सॾाईंदासूं त पोइ जिन खे संदन आमाल नामो साॼे हथ में मिलंदो से त पंहिंजी कई कमाईअ वारो किताब पढ़ंदा ऐं मथनि ज़रे जेतिरो बि ज़ुल्म न कयो वेंदो ऐं जेको हिन दुनिया में अंधो थी रहियो उहो आख़िरत में बि अंधो ई रहंदो बल्कि रस्तो लहण में अंधे खां बि वियल। وَإِن كَادُوا لَيَفْتِنُونَكَ عَنِ الَّذِي أَوْحَيْنَا إِلَيْكَ لِتَفْتَرِيَ عَلَيْنَا غَيْرَهُ وَإِذًا لَّاتَّخَذُوكَ خَلِيلًا وَلَوْلَا أَن ثَبَّتْنَاكَ لَقَدْ كِدتَّ تَرْكَنُ إِلَيْهِمْ شَيْئًا قَلِيلًا إِذًا لَّأَذَقْنَاكَ ضِعْفَ الْحَيَاةِ وَضِعْفَ الْمَمَاتِ ثُمَّ لَا تَجِدُ لَكَ عَلَيْنَا نَصِيرًا। ऐ नबी इन्हनि माण्हुनि त पंहिंजी कोशिश में कीन घटायो त तोखे फितने में विझी उन ई वहीअ खां हटाए छॾीनि जेका असां तो ॾांहुं मोकिली आहे। तूं असांजे नाले ते
का ॿी ॻाल्हि पंहिंजे तरफ़ां घणी। जेकॾहिं तूं ईअं करीं हा त हू ज़रूर तोखे पंहिंजो दोस्त बणाईनि हा, ऐं जेकॾहिं असां तोखे पूरी तरह मज़बूत करे न बीहारियूं हा त इम्कान हो त तूं उन्हनि ॾांहुं थोरो झुकी पवीं हा। पोइ जेकॾहिं तूं ईअं करीं हा त असां दुनिया में बि तोखे ॿीणो अज़ाब दिखायूं हा त आख़िरत में बि ॿीणो अज़ाब, ऐं पोइ असांजे मुक़ाबले में को मददगार न मिलई हा। وَإِن كَادُوا لَيَسْتَفِزُّونَكَ مِنَ الْأَرْضِ لِيُخْرِجُوكَ مِنْهَا وَإِذًا لَّا يَلْبَثُونَ خِلَافَكَ إِلَّا قَلِيلًا। ऐं उहे माण्हू इन ई ॻाल्हि ते सदरो ॿधो बीठा आहिनि त इन ई सरज़मीन मां तुंहिंजा पेर कढी तोखे उतां निकाली ॾेई छॾीनि, पर जेकॾहिं हू ईअं कंदा त पोइ तोखां पोइ पाण बि त को थोरो ई रही सघंदा। سُنَّةَ مَن قَدْ أَرْسَلْنَا قَبْلَكَ مِن رُّسُلِنَا وَلَا تَجِدُ لِسُنَّتِنَا تَحْوِيلًا। इहा असांजी हमेशह वारी रीत आहे जेका इन्हनि सभिनी रसूलनि जे सिलसिले में असां पे अख़्तियार कई आहे, जिन खे असां तोखां अॻु मोकिलियो हो, ऐं असांजी रीत में तूं का बि फेर फार न ॾिसंदे। أقم الصلاة لدلوك الشمس إلى غسق الليل وقرآن الفجر إن قرآن الفجر كان مشهودا। निमाज़ क़ाइम कर सिज लड़ण खां वठी रात जी ओंदाहीअ ताईं, ऐं फजर जे क़ुरान खे बि पाण ते लाज़िम कर, छो जो फजर वारे क़ुरान जी त शाहिदी ॾिनी वेंदी आहे। وَمِنَ اللَّيْلِ فَتَهَجَّدْ بِهِ نَافِلَةً لَكَ عَسَىٰ أَن يَبْعَثَكَ رَبُّكَ مَقَامًا مَحْمُودًا। ऐं रात जो वरी तहज्जुद पढ़, इहा तुंहिंजे लाइ वाधारी इबादत आहे, उम्मीद त तुंहिंजो रब तोखे मक़ाम महमूद ते पहुचाए छॾींदो। وَقُل رَّبِّ أَدْخِلْنِي مُدْخَلَ صِدْقٍ وَأَخْرِجْنِي مُخْرَجَ صِدْقٍ وَاجْعَل لِّي مِن لَّدُنكَ سُلْطَانًا نَّصِيرًا। ऐं दुआ घुर त ऐ मुंहिंजा रब, मूंखे तूं जेॾांहुं बि वठी हलीं त सचाईअ सां वठी हल, ऐं जितां बि कढीं त सचाईअ सां कढ, ऐं पाण वटां पोइ इक़्तिदार मुंहिंजो मददगार बणाए। وَقُلْ جَاءَ الْحَقُّ وَزَهَقَ الْبَاطِلُ إِنَّ الْبَاطِلَ كَانَ زَهُوقًا। ऐं ऐलान करे छॾ त हक़ अची वियो ऐं बातिल मिटिजी वियो, बातिल त आहे मिटजण वारो। وَنُنَزِّلُ مِنَ الْقُرْآنِ مَا هُوَ شِفَاءٌ وَرَحْمَةٌ لِّلْمُؤْمِنِينَ وَلَا يَزِيدُ الظَّالِمِينَ إِلَّا خَسَارًا। ऐं असीं क़ुरान मां नाज़िल करियूं था जेको मञण वारनि लाइ त शिफ़ा ऐं रहमत आहे, मगर ज़ालिमनि लाइ त सवाइ टोटे जे ॿी कंहिं बि शइ में वाधारो नथो करे। وَإِذَا أَنْعَمْنَا عَلَى الْإِنسَانِ أَعْرَضَ وَنَأَىٰ بِجَانِبِهِ وَإِذَا مَسَّهُ الشَّرُّ كَانَ يَئُوسًا। इंसान जी हालत इहा आहे जो जॾहिं असां खेसि नेमतुनि सां नवाज़ियूं था त कंधु मोड़े ऐं पासो करे थो वञे, ऐं वरी जॾहिं मुसीबत थी पवेसि त मायूस थियण लॻे थो। قُلْ كُلٌّ يَعْمَلُ عَلَى شَاكِلَتِهِ فَرَبُّكُمْ أَعْلَمُ بِمَنْ هُوَ أَهْدَىٰ سَبِيلًا। ऐं नबी चवीन त हर को पंहिंजे तरीक़े मुताबिक़ अमल पियो करे, पोइ इहो तव्हांजो रब ई थो वधीक ॼाणे त सही सिधी राह ते हलंदड़ केरु आहे। وَيَسْأَلُونَكَ عَنِ الرُّوحِ قُلِ الرُّوحُ مِنْ أَمْرِ رَبِّي وَمَا أُوتِيتُم مِّنَ الْعِلْمِ إِلَّا قَلِيلًا। इहे माण्हू तोखां रूह जे बारे में पुछनि था, ॿुधाइनि त इहो रूह मुंहिंजे रब जे हुकुम सां अचे थो, पर तव्हां खे तमामु थोरो इल्मु ॾिनो वियो आहे। وَلَئِن شِئْنَا لَنَذْهَبَنَّ بِالَّذِي أَوْحَيْنَا إِلَيْكَ ثُمَّ لَا
تجد لك به علينا وكيلا إلا رحمة من ربك إن فضله كان عليك كبيرا ऐं ऐ नबी असां चाहियूं त इहो सभु कुझु तोखां वठूं जेको असां वहीअ जे ज़रिए तोखे ॾिनो आहे पोइ तूं असांजे मुक़ाबले में को बि मददगार हथ करे न सघंदे जेको उहो तोखे वापसि ॾियारे सघे पर तोखे त जेकी बि मिलियो आहे तुंहिंजे रब जे रहमत सबबु मिलियो आहे बेशक संदसि फज़ुल तो ते तमामु वॾो आहे قل لئن اجتمعت الإنس والجن على أن يأتوا بمثل هذا القرآن لا يأتون بمثله ولو كان بعضهم لبعض ظهيرا चवीन त जेकॾहिं इंसान ऐं जिन सभई मिली हिन क़ुरान जहिड़ी का शइ आणण जी कोशिश कनि त न आणे सघंदा खणी उहे हिक ॿिए जा मददगार ई छो न हुजनि ولقد صرفنا للناس في هذا القرآن من كل مثل فأبى أكثر الناس إلا كفورا وقالوا لن نؤمن لك حتى تفجر لنا من الأرض ينبوعا أو تكون لك جنة من نخيل وعنب فتفجر الأنهار خلالها تفجيرا أو تسقط السماء كما زعمت علينا كسفا أو تأتي بالله والملائكة قبيلا أو يكون لك بيت من زخرف أو ترقى في السماء ولن نؤمن لرقيك حتى تنزل علينا كتابا نقرأه قل سبحان ربي هل كنت إلا بشرا رسولا असां हिन क़ुरान में माण्हुनि खे हर नमूने सां समझायो आहे पर घणनि माण्हुनि त इनकार ई कयो आहे ऐं चयो अथऊं त असां तुंहिंजी ॻाल्हि न मञीदासूं जेसी ताईं तूं असां लाइ ज़मीन खे चीरे पोइ चश्मो न वहाईंदे या वरी तो लाइ खजुनि ऐं अंगूरनि जो हिकु बाग़ पैदा थिए ऐं तूं उन में वाहियूं वहाए छॾीं या वरी तूं आसमान खे टुकड़ा टुकड़ा करे असांजे मथां खणी घेराई जीअं तूं चवीं पियो या अल्लाह ऐं मलाइकनि खे असांजे रूबरू आणी या तो लाइ सोन जो घर ठही पवे या तूं आसमान ते चढ़ी वञी ऐं तुंहिंजे चढ़ण ते बि असां बेसाह न कंदासूं जेसी ताईं तूं असां लाइ को अहिड़ो लिखियो न आणी जंहिंखे असां पढ़ी ॾिसूं ऐं नबी चवीन त पाक आहे मुंहिंजो रब भला मां पैगाम आणींदड़ इंसान खां सवाइ बि ॿियो कुझु आहियां छा وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى إلا أن قالوا أبعث الله بشرا رسولا माण्हुनि जे आॾो जॾहिं बि हिदायत आई त खेनि मथिस ईमान आणण खां ॿी कंहिं बि ॻाल्हि न रोकियो पर रुॻो संदन उन्हीअ चवण त छा अल्लाह बशर खे रसूल बणाए मोकिलियो आहे قل لو كان في الأرض ملائكة يمشون مطمئنين لنزلنا عليهم من السماء ملكا رسولا चवीन त जेकॾहिं ज़मीन में बि मलाइक मुतमइन थिया घुमंदा वतन हा त असां बि ज़रूर आसमान मां कंहिं फ़रिश्ते खे उन्हनि लाइ पैगंबर बणाए मोकिलियूं हा قل كفى بالله شهيدا بيني وبينكم إنه كان بعباده خبيرا بصيرا ऐं नबी चवीन त मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में
बस हिकिड़े अल्लाह जी ई शाहिदी काफ़ी आहे। हू पंहिंजनि ॿारनि जे हाल खां वाक़िफ़ आहे ऐं सभु कुझु ॾिसे पसे थो। ومن يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد لهم أولياء من دونه ونحشرهم يوم القيامة على وجوههم عميا وبكما وصما مأواهم جهنم كلما خبت زدناهم سعيرا। जंहिंखे अल्लाह हिदायत ॾे उहो ई हिदायत वारो आहे ऐं जंहिंखे हू गुमराही में विझी छॾे त तूं अहिड़नि लाइ हिन खां सवाइ ॿिया के बि मददगार लही न सघंदे। ऐं उन्हनि माण्हुनि खे क़यामत जे ॾींहुं असां मुंहं भर गेले आणे गॾु कंदासूं, अंधा गूंगा ऐं ॿोड़ा करे। संदन ठिकाणो जहन्नुम आहे। जॾहिं बि उन जी बाहि झकी थियण लॻंदी त वरी खूब मचाए मचु करे छॾींदासूंसि। ذلك جزاؤهم بأنهم كفروا بآياتنا وقالوا أإذا كنا عظاما ورفاتا أإنا لمبعوثون خلقا جديدا। इहो बदिलो आहे संदन उन फ़इल जो त उन्हनि असांजे आयतुनि जो इनकार कयो ऐं चयाऊं त छा जॾहिं असां हॾा ऐं ख़ाक थी वेंदासूं त वरी नए सिर ख़ल्क़े उथारिया वेंदासूं। أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض قادر على أن يخلق مثلهم وجعل لهم أجلا لا ريب فيه فأبى الظالمون إلا كفورا। छा उन्हनि न ॾिठो त जंहिं अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे पैदा कयो आहे उहो उन्हनि जहिड़ा पैदा करण जी ज़रूर सघ रखे थो ऐं हुन उन्हनि जे हशर लाइ हिकिड़ो वक़्तु मुक़ररु करे छॾियो आहे जंहिं जे अचण में को शक ई कोन्हे, मगर ज़ालिमनि जो त इनकार ते ई तंदुरो बदल आहे। قل لو أنتم تملكون خزائن رحمة ربي إذا لأمسكتم خشية الإنفاق وكان الإنسان قتورا। ऐ नबी चवीन त जेकॾहिं मुंहिंजे रब जी रहमत जा खज़ाना तव्हां जे हथ हुजनि हा त तव्हां खपी वञण जे भव खां खेनि ज़रूर बंदि करे रखो हा। इंसान त आहे दिल जो तंग। ولقد آتينا موسى 9 آيات بينات فاسأل بني إسرائيل إذ جاءهم فقال له فرعون إني لأظنك يا موسى مسحورا। असां मूसा खे 9 चिटियूं निशानियूं ॾिनियूं हुयूं। पोइ तूं बनी इसराईल खां पुछी ॾिस त जॾहिं मूसा वटि आयो त फिरौन इहो ई चयो त ऐ मूसा मां सम्झां थो त पक तो ते जादू थियल आहे। قال لقد علمت ما أنزل هؤلاء إلا رب السماوات والأرض بصائر وإني لأظنك يا فرعون مثبورا। मूसा चयुसि तूं चङीअ तरह ॼाणी थो त इहे अखियूं खोलींदड़ निशानियूं आसमाननि ऐं ज़मीन जे रब खां सवाइ ॿिए कंहिं बि नाज़िल न कयूं आहिनि ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे त ऐ फिरौन तूं पक सां तबाही हेठि ईंदे। فأراد أن يستفزهم من الأرض فأغرقناه ومن معه جميعا وقلنا من بعده لبني إسرائيل اسكنوا الأرض فإذا جاء وعد الآخرة
الآخرة جئنا بكم لفيفا नेठ फिरौन पको पह कयो त मूसा ऐं बनी इसराईल खे ज़मीन मां कढी ॿाहिरि कंदो, पर पोइ असां खेसि ऐं संदसि साथियुनि खे गॾु ॿोड़े छॾियो ऐं उन खां पोइ बनी इसराईल खे चयो त हाणे तव्हां ज़मीन में रहो। पोइ जॾहिं आख़िरत जे वाइदे जो वक़्तु अची पूरो थींदो त असां तव्हां सभिनी खे गॾु करे हाज़िर कंदासीं। وبالحق أنزلناه وبالحق نزل وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا। हिन क़ुरान खे असां हक़ सां नाज़िल कयो आहे ऐं हक़ ई खणी लथो आहे। ऐं नबी असां तोखे फ़क़ति इन लाइ मोकिलियो आहे त ख़ुशख़बरी ॾे ऐं ड्रेॼार। وقرآنا فرقناه لتقرأه على الناس على مكث ونزلناه تنزيلا। ऐं हिन क़ुरान खे असां थोरो थोरो करे नाज़िल कयो आहे त जीअं तूं बि माण्हुनि खे रखी रखी ॿुधाईं ऐं उन खे असां वक़्त ब वक़्त पे लाथो आहे। قل آمنوا به أو لا تؤمنوا إن الذين أوتوا العلم من قبله إذا يتلى عليهم يخرون للأذقان سجدا ويقولون سبحان ربنا إن كان وعد ربنا لمفعولا। ऐं नबी चवीन त तव्हां हिन ते ईमान आणियो या न आणियो, जिन माण्हुनि खे हिन खां अॻु इल्मु ॾिनो वियो आहे उन्हनि खे जॾहिं इहो ॿुधायो वञे थो त हू मुंहं भर सजदे में किरी पवनि था ऐं वॾे वाके चवनि था त पाक आहे असांजो रब, संदसि वाइदो त पूरो थियणो ई हो। आयत सजदा। ويخرون للأذقان يبكون ويزيدهم خشوعا। ऐं उहे रोहंदे मुंहं भर किरनि था ऐं उन खे ॿुधी संदन निहठाई अञा बि वधी वञे थी। قل ادعوا الله أو ادعوا الرحمن أيما تدعوا فله الأسماء الحسنى ولا تجهر بصلاتك ولا تخافت بها وابتغ بين ذلك سبيلا। ऐं नबी चवीन त अल्लाह चई छॾियो या रहमान चई, जंहिं बि नाले सां सॾींदो संदसि नाला त सभई सुहिणा आहिनि ऐं पंहिंजी निमाज़ न की तमामु वॾे आवाज़ सां पढ़ ऐं न तमामु झके आवाज़ सां, इन्हनि ॿिन्ही खां विच थोरो अंदाज़ अख़्तियार कर। وقل الحمد لله الذي لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا। ऐं चओ तारीफ़ आहे उन ई अल्लाह लाइ जंहिं न कंहिंखे पुटु बणायो ऐं न को बादशाहीअ में संदसि भाङे भाईवार आहे ऐं न वरी को अहिड़ो बेवस लाचार आहे जो को संदसि मददगार हुजे ऐं संदसि वॾाई बयानु करियो मथां दर्जे जी वॾाई।